भाई इन्हें अवतारा खातिर एगो लाइन याद पड़ गइल कि अंडा तहार आमलेट भइल बा। गलतियां सोच बोलो, अंडा से क्या होता है? फोड़ के आमलेट। अंडा से क्या होता है? तोरा क्या बहुत कुछ होता है, हमने के आमलेट बनेला। हम भले मतलब देखले बनी हम अंडा तोहार आमलेट भइल बा। लागे कि हई दुआरी में भेंट भइल बा। कहीं ऐसा तो नहीं कि हमारा चंदन भैया अरुण भैया से भेंट करता हूँ मुंबई में कि बाड़ू के कारा से गोरिया हो से जवानी चॉकलेट भइल बा।